बहनी के गाड़ी में बड़का बाबू के लमका केरा पेलो। वाह बहुत अच्छा कि ढोरी तार कुआं हो गल। ए सार तो लंड के पैता भौजी के ढोरी में पानी भर द। तो का हाल बा भाई? तो आज हम फिर से पिलाई कैले बानी तूफानी लाल यादव एंड चंदन चंचल। तो भाई लोग कसम से कहते हैं आज के वीडियो बहुते गार फार बनल बा। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस देने के लिए। तो बिना कोनो लहसुन के आज के बकचोदी स्टार्ट करते हैं। बार सार तनाई बुढ़ छुनर बाह कि ढोरी तहार कुआं हो गल। ए साल हमू कहल चाहते नु कि तहार गाँव काली करके गुफा हो गल। एक बटाला देब बड़का सामान तारा बहनी के झाट में आग लगाओ। सुन तारा कि ढोरी तो कुआं भइल भाग भंसी वाला। अच्छा देखी के मन लफुआ भइल। ए सार तो लंड के पैता भौजी के पटा के छिल दाना झटिया सार बुढ़ छुन देखी के मन लफुआ भइल। ए सार केला चटब बार तारा बहनी के झाट में आग लगाओ। वाह सुन तारा भाई लोग कि ढोरी तोर कुआं भइल रे। अरे भैया इस सब के पता बानू कि ढोरी कुआं ना इतना खाल रहला जो माल चुआ के भर सकता। ज्यादा बकचोदी करब पटा के पेल दे बस लाने पर हक देब। कथा के ना पेला गल सार बुढ़ छुछुन। सुन तारा भाई लोग एक बतिया के बार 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 कहता भंसरी वाला कि ढोरी तहार कुआं हो गल। अरे भैया इस सब के पता बा कि ढोरी कबो कुआं नहीं हो सकत, लेकिन देवा ढोरी के चाट सकता। जन बोला हमारा के इतना सतावेलू काहे जान हमरा के इतना सतावेलू? अरे भैया ताहा कहे के मतलब का बा कि भौजी तारा के सतावती है। एगो काम न कर भौजी कछा खोल के आ चाट ना लो भौजी नु अपने से कहे आवा ना ले लो। जवानी का टेस्ट काहे न करावेल बारे बुढ़ छुछुन सार्थ नहीं वाह चहल जवानी के टेस्ट काहे ना करावेलू। अरे भैया भंसरी वाला तो पता बानू कि कोनो लड़की नु अपना से ना कहल कि ए बियार त ए भता आओ हमरा के पटा के ले लो। अपना से जबरदस्ती करे के पड़ला तब कोनो देवेला। तो लंड कहता रह कि चहल जवानी के टेस्ट नाची खावेलू भाग्य से का कहता रू कि मजा मार। अरे भौजी इतना जल्दी मजा मारी? अरे ऐसे मत कह का के देखा अभी लड़का बानी आ तू कहता रू मजा मारे खातिर गलती से अगर पेल देम दुनिया से चल जेबू दुनिया से। अरे तारा बहनी के गाड़ी में गुडू रंगीला के लंड पेलो। वाह बहुत अच्छा। सुन तारा कि मजा मारा राजा 24 में। अरे भौजी चलो हमनी की 24 में मजा मारम तब 25 में का कम लार चटम का। हम चल जाए ससुर 25 में। अच्छा अब समझ में आयल कि भौजी काहे कहतिया कि 24 में मजा मारा। अब देखा भाई लोग भौजी का नाम बानू कि ए यार 24 में जितना पेले के बाद सब पेल के पानी झाड़ लो कहा कि 25 में हम ससुराल चल जाम। तब देखा भाई तारा के हम इनाम देवल चाहता नहीं एगो चप्पल कहा कि तारा सोच नू बहुत अच्छा बा। वाह रे भौजी भंसरी वाली वाह क्या बात है। भले तू काट ल गार ना गाल भले तू काट ल गाल खीस में बाकी मजा मारा 24 में। अरे भौजी ता गाल तना ता झाड़ छिले देबू तारा बहनी के पटक के चाटो भाग्य से। ए भौजी ताना पटा के चल ही तार बहन चोत। सुन तारा भाई लोग कि चल जाम ससुरा 25 में। अरे भौजी तू जेबे त जो एगो गाँव सुनले बारे नु जाता रे त जोरे सिलवा गम नई खे आ तोरा ऐसा रंडी हमरा कम नई खे। तार बहन चोत तू थोड़े बारू ये खाली तोरे के पेलम जा तू हम पटा के कोनो के पेल दिले। देखला है भाई लोग कैसे भौजी भैया के लैंड पर फट सिन चढ़ गल किया। लगाता नु कि भौजी गौरिया में हल गल बा का दू ऐसे है हिलती है। अरे भौजी चटाबू गधा केला
भगवान के ऐसन दुआ भइल। अच्छा, भगवान के ऐसन दुआ भइल। अरे भैया, ऐसा कौन बात हो गल हो कि इतना खुश हो कहत तरह कि भगवान के ऐसा दुआ हो गल? तनी खोल के बताओ तो हम सुनी। मलिकार के ऐसन दुआ भइल। ए सार तना बुढ़ छुछुनर, अभी कहनी हनु कि तनी खोल के बताओ कौन ऐसा दुआ हो गल कि इतना खुश होता? तो फिर से सर्व कहता मलिकार कैसन दुआ गल। चल ठीक बा, भगवान के गोल लागल, अच्छा बात पता। हे भगवान, हे नारायण, पता ना भैया जी कथी, भैया कथी तू कहे ला बड़ा था। ए भैया जी तब खोल के बतावा कि मलिकार के दुआ से का हो गए? वाह रे, तारा बहनी के गाड़ी में शक्कर बलमा के लंड पेलो। वाह, सुन तारा भाई लोग कि भगवान के इतना दुआ भइल आ मलिकार के इतना दुआ भइल कि ढोरी तोर कुआं भइल। वाह रे भैया भंसी वाला, वाह का गाना गइले बारे। ए सार लाड़ चटब सार तना त लंड के पे तक भौजी के गाड़ी में कस के पेना तक भौजी के ढोरी भर जाओ। ताहार बहिन चोदो, मतलब तोहनी बताओ भाई लोगन कौन ऐसा सारा ढोरी बा कि कुआं हो जाए? हम सुने में कि ढोरी में इतना खाल होखेला, हम देखलौं बन, लेकिन ई भैया भौंसी वाला कहता कि ढोरी तोर कुआं भइल। अरे भैया जी, हम तो कभी कुआं मानू तो माल चुरा के भर दो।